जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, अभी हमन हवन लवन मा, और लवन मा संगवारी हो, आप मन ला कैसे गैया पालत हे ओला दिखाबो। आदमी मन के बहाना काफ़ी रहिथे संगवारी हो, जोला नहीं पालना हे तेकर। मोर घर मा जगह नहीं है, हमर घर कोई देखइया नहीं है। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ मा गौ माता ला हमर भारत देश मा माता माने जाथे। और देखो, छोटे से घर है और छोटे से बछड़ा है। और देख, आप मन देखत हो, छोटे से घर मा कतना सुंदर गाय बछरू के सेवा करत हे। आज बड़े से बड़े घर मा गाय बछरू पालन नहीं कर सके। देखो, ये जैसे घर है, एक कुरिया हरे, एक कुरिया एती, और यह मोर बड़े भौजी, बड़े मंझली भौजी के घर है। और देखो, ये लवन के दृश्य है, ये लवन आप मन ला दिखात हूँ, लवन। और लवन मा भी गैया के अच्छा से पालन करथे, जेमा आज देखत हन। एती आहू जी, एती आहू, थोड़ा एती ला अपन ला दिखाहू। एती आवा, दिखावा ना भाभी, एकरे घर है भाभी के। और देखा, ये मन कतना अच्छा गरवा पाले हे। काबर गरवा पाले हे कि भाई, गाय सेवा करबो तो हमन के जिंदगी बढ़िया सुखमय जीवन व्यतीत होही। त गैया पाले, नहीं पालना है, ओमन के नाना प्रकार के बहाना। और जेला पालना है, तेला घर कसनो रहे, वो हा पालबे करथे। ये देख, पुटू संगवारी हो, देखो, ये देख, ये मशरूम भी देख, ये हा ऑटोमेटिक पैदा होथे, ये ऑटोमेटिक। ये हमर घर के पुटू हरे संगवारी हो। हाँ। तो देखो संगवारी, पैरा म फूटे। पैरा म फूटे रहिसे, तेला हमन तोड़ के लाए हन। अउ आज रात कन एकर सब्जी बनाबो, अब्बड़ मिठाथे संगवारी। सुने संगवारी हो, त ऐसे बात है। वो देखा संगवारी हो, आप मन ला गाय बछरू के सेवा कतना अच्छा करत हे, आप मन सीख लेवव। आदमी के बहाना बनाए के तरीका नाना प्रकार के है, तो आप मन ला बहाना नहीं बनाना है। गौ माता के सेवा करना है, बढ़िया दूध खाना है, शुद्ध ओरिजिनल, मिलावटी नहीं। एला कहिथे गौ सेवा। आदमी के देख संगवारी हो, बहुत अच्छा है। ये इमल जाना है और एती जाए के रास्ता है। तो देखा संगवारी हो, नानचुक भी घर मा बहुत अच्छा गाय सेवा हो सकत है। तो आपो मन जरूर, और आने वाला समय मा जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के छत्तीसगढ़ मा धीरे धीरे, धीरे धीरे छत्तीसगढ़िया मन जागत जात हे और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पूरा हर गांव मा सेनानी भाई मन रही और ओकरे राज भी चलही, ओकरे काज चलही। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़िया मन के ही राज चलही। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़िया कर राज चलने वाला है संगवारी हो। तो आपो मन इसने गाय पालव और अपन जीवन ला सुखमय जीवन व्यतीत करव। आज घूमे हन हमर पिताजी दिनों, हमर भाभी, भौजी वौजी करके सबे कोई, खुशबू रानी, सबे कोई आए हन। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़।